लूटाए राजा तू नाचे लगल हो हम डाल के चरिया लहरिया लूटाए राजा और बात ठीक लागत डाल के अब हम सगरी नाचब तू दे दे अच्छा ठीक बाटे धरी बरियारी जनी कोरा अरे बाबा का बहिन त छोट बाटी कोरा ले जाई जनी कोरा। बाप रे बाप आता ना नया नया गाना निकलल बा कि बुझाती नइखे आ हमार सुन सुन के आता ना मन करता न कि गाना गइती नचती देखो तनी वीडियो न कि जना के मुंह में दांत नइखे ऊ मारे गाना गावतरी स मारे गाड़ी से घूमतरी स पैसा कमातरी स हैं तो हम तो अभी हेता ना नया बानी भलते तुके पतो ही उतार देले बानी त का हवे हम ना गा सकेनी वैसे में तो हमरो के गाना याद बाटे लेकिन गाइम तब न गावते गावत न आई चाहे गावे लगन तो हमारे घर ना यहाँ से गाड़ी से ले जाए हमरो के यहाँ से ले जाए आ खिसियाओं से चाहे कुछ करो सा अब हम गाना गाइम तो गाइम कैसे तो गाना बाजत रहुए रे कहता ना निक लागत रहुए रुक आ छोड़ा काम धंधा पड़ल बाटे तो होई न कैसे वो गाना गावत रखी कि हम तो हसे पूछिलाए झाझर पीपारा यारे झाझर पीपारा कौन रहिया धके पियवा गइले परदेश कि कौन रहिया धके पियवा गइले परदेश ना खड़ा होके गावत तनी नाच नाच के कैसे हो गावत रहे रे हाय कैसे गाना हाँ गरम बकराही तेल डालो रजऊ गरम बकराही तेल डालो रजऊ अब मछरी बनाव तानी खाल रजऊ अब मछरी बनाव तानी खाल रजऊ देखिए से तो ये ना कहीं सके बुढ़िया गीत गावतिया तो वैसे करती है वैसे करती हम तो बुढ़ा गइल बानी रे हमारा से का दिक्कत बाटे बेटी पतो तोहनी के औसत तोहनी के लूर साउर सीखस कैसे गो नया गाना निकलल बा तनी दया कर ये हया बला पर काहे बाड़े खिसियाते ह पागला पर आ कैसे भुला गई ये ला तो भुला गई बानी अच्छा एक के नीमन से गाना एक याद करे के पड़ी हई कैसे तो गाना में हवे कैसे कैसे का करी ओने गोबर पाथे के बाटे एने माटी देवाली पर लगावे के बाटे आता ना हमार दिमाग काम करताटे अच्छा ज्यादा याद कर लेम तब बाद में अच्छा से गाय में बजाई ना तो सुनिया सा ना तो अनसहिया सा जतनी कमाओ क लेबे कैसे कैसे कहावत कहल जाला छोड़ा कहावत का कहे चल बजावल न हम एकदम से न दिमाग में जा जाता रे बताव जवानी में नई कोई बे बजैबे ना कहली चल बड़ी बुढ़ौती में जागल बटे इनकर कि तू आखिर नाचत बजावत तड़ी बतावा हो गाँव नगर सुनी त का कही है न कही कि अब बुढ़िया देखा बेटी पतो ही आगे डांस करती है नाचत बजावतिया तो न कोई इनका लाज शर्म नहीं के केकारा सामने के गने रहे के चाही पूरा गाँव जनमई है अब आजी माई भरी बड़ी न आ हीरोइन बनतड़ी हमर पाली दुबे बनतड़ी काजल रंगवानी बन देखा न घर में एकदम हड़कंप मच गइल बा ए दादा केहू कही आखि है बुढ़िया बूढ़ बिया ला शरम तो घर के पी गइल बिया आखि दूधू का पत्तो ही उतर गइली सा नाचत बजत ए उम्र में तो हमनी के करे के चाहिए कल गांव का लोग बढ़िया कही तोहरा के आयो देखा ना हमारी सामानवा ऐसा करेली ना तो घर में तो उठे रही कि तो हमारी रह उनका आखि बाकी हम पूरा कर देता नहीं अब एकदम से नहीं पूरा रिश्तेदार का काला साड़ी लईहा कमर में छिप जाए राजा काला साड़ी लईहा अरे का हो पतो ये करिए साड़ी पहन ले बिया ये बताइए ई दे तो हम रहे दे हमनी के हां रहे दे कि ना रहे दे कि खेदवाई घर ले हम काहे में खराब काम कर दिहनी हो कौन उम्र भइल बा जी आपका आकि जब देखा तब नाचता नहीं बजाओ तन को लाज शर्म लागत है आपके वीडियो ले ले बरसो होता है त तावन यार मोबाइल में ना तनी के देखे के चाहिए देखा भी तब ना बुझाई मारो आ जे उठाता हुए का हो बुढ़िया अब का नया भइल ही कि हरी हरी ओढ़नी तो हर गिरल कवना बगिया सुधर जाई नहीं तो अभी फोन करके एक जना के समझा देब हम
जाओ ना आगे बाकी बचल बना अरे यानी से के बतियाई हो, यानी से बतियाए भर के दिमाग न चाहिए। पूरा रिश्तेदार गांव टोला सब कहतावे चाहिए पैसा कमाई रे पैसा। सारी पैसा कम हमार जवानी में तो पैसा कमाइबे ना कर बुढ़ापा में तो पैसा दे देना सब कोनो के लेके भाग जा। हां रहली तू ना रहन ते लेके भाग जा। मरचा सूख जाल तो कर तिताई कम हो जाला कि तिताई बढ़ जाला तो मन पैसा कमा ढोलक ले ला पीट पीट के नाच पैसा कमाओ तो इतना इतना अरे वही दे दी हंसा ऊपर वही गाने देख के जरबू सा हम वही तरह करब ठीक बना। एक दिन ना गिर के मंगलू से के बुढ़िया पैसा दे हमरा के तब तहनी के देखिए सब पैसा खाली हाय पैसा कौन हतड़ी कौन से पैसा है बार पैसा दे दे हमनी के हो लड़ाई हम नहीं करतन ठीक बा ना आदत ये सुधार ल नाचल बजावल बंद कर घर में चांद चला को तरह ये भगवान जी अच्छा बताड़ी। अच्छा ठीक है बा देखिए से एक दिन ना गिरलू से हाथे पे ना जुरेला कि लस सेनु रे बिन दिलिया ली हस आ पैसा कमा के हमनी के देतड़ू हां एकदम नमत तो जगवा देला बड़ू कि फलाना का बुढ़िया ऐसे करती है वैसे करती है ले ला ढोलक कहता खरीद के एगो नटई में टांग दे जाके बजावा गावा भगवान जी दुश्मनों के वैसा ना ऐसा सास मत दी कि घर में हड़कंप मचा के रख जतने बार माई ले फोन क के कहे रिंग तो होते बा। हेलो हाँ माई गोर लागत नहीं। अरे का ठीक बा कुछ ठीक नहीं खे तू कह तो ठीक बा कुछ ठीक नहीं खे। ऐसा घर में तो बियाह कैले बड़ू जे कि सास लागता कि लवंडा है या ना जब देखो तब नाचते रहती या घर में गाना गा गा के। अरे एगो हमने के तनी घर में गाना गईती जा गीत गईती जा गुनगुनती जा तो बढ़िया लगी। इस सास हो के हिलौले भी टोला मैं हमने के गांव में ले ले माई हमने के ना जान विष्णु इतना शिकायत होता रू कि का तोरा से आप कहीं और मैं खांसी हो गल मैं हाँ एकदम नाक कटवा के रख दिली भी बुढ़िया। तो हम आई तो हम का करी पता मोर टोला में ले ले हमने की इतना शिकायत होता है कि बहरसी में जाता नहीं जाता मेहरारू कथी से तहार बुढ़िया नु कितना नाचे ली हो कितना गावे ली हो आय मैं लागत कि इनकरा आगे नचनिया फेल बाड़ी सा मन तो करता ना माई कि इनकरा के ऑर्केस्ट्रा में नाचे बांध दी जनली से बुढ़िया के तो का करी रे आय नचवावत रही मैं गाँव थुकता हमारा पर बुढ़िया के बोले लू जे डांटे लू जे ना बोला रहा कि बुढ़िया के लाज बाटे कोनो का लाज है फर्क पड़े वाला नहीं के कोनो चीज़ के जनली से हम ना जनली कि हमारा घर में नचनिया मिल जाई सास ना तो हम करबे ना करती। तनी तनी बतिया पसैया रुस जाले देखो तो स्नू कतनो मना ले सुन आवाज सखी ना मोहाले हमरा से मुहवा फुलाई गइले परदेश ठीक मामा ये बात बताओ जनवा ना आइले हटा चुप रह माने इज्जत रहे देबो कि ना रहे देबो में रहे देबो कि ना। अरे है केवन हम खराब काम करतनी रे हां अपना घर में हम गावतनी नाचतनी ते में का दिक्कत है हड़ू तू सास लेकर रहबो कि ना रहबो ई बताओ कि खाना में मिला के जहर देवे के पड़ी हमरा देख पड़ी ये चाहतड़ू नु कि हां तो तोहनी के कब कुछ जानले बाड़ू सब देखले बाड़ू सब कि कहौ रे बुसा तारे जमाना में चलत रह हमने के ई जमाना में बानी जानू तो नहीं के चलत तारा वो जमाना में चलत के लाली कान के बाली तोहरे लाबा आँखी के काजर बाल के गाजल हमरे ला तर गलवा फूट मोट देखो तैसा का को ऐसा सुनिए सता ये जे आलू रोपाता अब त हम कुछ काम करत रहनी गानो गावत रहनी ना हाँ। ठीक बा अब एगो छू के खैल का थरियावा ना धोम अब वही तरह गाय बा वही तरह नाच बा जना के जो करे कोई न देख ले तनी बोरिया बिस्तर मान हां जा हो जा का का तारी दुआ जा तारी गीत बाप के घर ये ना गाना गीत गावत जाइए नाचत तो गाइम गइबे करबे गाइम नहीं घर में नहीं के रहे के अब तो उमर देखा हो एका पतोई बड़ी से सपोर्ट करत तारीसन हां केना सास ऑर्केस्ट्रा में भर्ती कर देना चाहिए काहे पैसा में आई त हम मुंह में त लाग दे बुकाटी कठिया पर हमने को ऐसा पैसा के काम नहीं खे हां हमने के मेहनत के पैसा रखी ना जा ठीक बा हम कौन चीज का करतनी हां बुढ़ा गोलू बुद्धि ना गोई ना चाहिए यही बुढ़िया से गिर के तू पैसा मांगाबी देख लिए ना हमरा के स्कार्प में बैठा के ले गए ना बेकार हो गई नी तो ऐसन दिन कबो ना आई हमार अतना हम बन गुल बने नु के हमारा कुछ के कमी ना होकी बतावा हो टीवी में रामदेव बाबा बतावा तरन की ना चला फनला से कुदला फनला से पेट के चर्बी कम होखेला त मोटा गल में तुम अपन चर्बी कम करतनी त यानी के नाचल
बजावे लागत त जा सो जवन सोचे चर्बी है तार कम करे के बानू हाँ। त रस्सी फाने वाला किन ल गिर जा में गोड़ा टूट जाए त नाच तो कभी दिन के तो मैं नहीं खुगी रो हां वो कहले बड़न कि कूदला से चर्बी कम होता है तार नु हाँ। और हे तना में फैल जी तू ही होता में फैल जाबी लड़ाई न कर हमारे से जान जा लड़ाई लड़े कहत ऊ जा तर मरद निस्तनिया ले कहम नु कि तारा माई के नाचे के शौक बानू त ले जाके ऑर्केस्ट्रा में भर्ती कर द ना तो इहे बुढ़िया घर में रही ना तो हम ही रह हमारे दिखाइए दे काजी है मन नींद लाता नु अरे का भइल बा मार देलू चूड़िया से लाग गइल कहाँ नहीं लग गई नसिया में अरे ना देखो नहीं उठी तो नसिए लौकता इज्जत के खेल नहीं के नु अरे तनको जरा से इज्जत के खेल नहीं के नु हैं माई के कहतड़ू ले जाके ऑर्केस्ट्रा में बांध दे बुढ़िया के ओ जे नाची आ ओ जे बजाई अरे ठीक है ना? हो हमरो बुझाता कि पता ना का ओकरा दिमाग में हो गइल बाटे क्या हो गइल बाटे बुझाता कि सरसों के तेल ओकर दिमाग में भरा गइल बाटे कुछ नहीं के बुझा देखी हैं ना का कुछ नहीं के बुझाता हमरा वो बुढ़िया घर में रही आ नाची गाई तो हम ना रह साला बहर से जाता इन हे भगवान सब कहते सके तार तो एकदम सास रंगीला बाड़ी हो नाचो तड़ी हो हमनियों के बियाह में भेज दिया हो हमन के पैसा दे दिया जी पता ना- बताई तो हमनी के कितना इज्जत जाता है पता हैं? ना जब से उ हमनी के पैदा कइले बिया ई नहीं कि बुझात कि बड़ बेटा बड़ भइल बा बियाह शादी हमा- हो गइल बाटे सुनी, हमा- पतो ही आ गइल ए बेरी के अगर माई के समझाई अगर ना समझी ना तो पुदीना या हसीना टू वाला गाना सुन के हटा हसीना ठीक बा ना हाँ ठीक है बाटे कोनो बात नहीं के माई के बोलावे तो तबे ना समझाई आ हमारा पप्पा नियर चढ़ पड़ जातड़ू हैं बुढ़िया के कहते नु के हमारा भीड़ मत बुलाई तू समझावे के तो जाके द्वार पर समझाई ना तो घर से निकाल देना तो हम छोड़ के चल देखा जाए चिल्ला मत मरबो करतो रहे माई के आराम से प्यारो से समझाओ जाला कहते नहीं नु रहुआ के आई हमरा आँख के सामने मत बोलाई का उका करी हो? बेसवा हमरा से बतियाई जी ओकर मुंह बा बेसवा के बतियावे के हैं ओकर लाज है होइए ने के अपने लाज है रही तो उपतो के सामने नाचित हैं करी तो करी का माई के नाची कुछ तू नहीं हो। के बुझात हो हैं? दादा बेशरम मत कर राजा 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 कर जाने समाजा उठाला तनी कोरा भेटाई उठा खुद ले। मजा मार ले मार मार ले ओइया उठा मार ले फालतू बकवास ना करी हां फालतू बकवास करता रे उतर दो का कहतरी उतर माजा मारे उतर ते का ओ देख लो हो इज्जत लेते त ना कि